सांगड़ में जान मोहम्मद अबड़ो की रिपोर्ट मुताबिक सूबाई सलाहकार जावेद नायब लिगारी पारां मुख़्तलिफ़ ॻोठनि में इफ़्तिताही तक़रीबूं उन मौक़े ते सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त पीपी नालो ई अवामी ख़िदमत करण जो आहे। जाफ़र लिगारी समेत ज़िले सांगड़ में पीपी रिकॉर्ड तरक़ियाती कम कराया आहिनि। अॼु सॼी सिंध जियां ज़िले सांगड़ जे हर ॻोठ में जीए भुट्टो जो नारो गूंजी रहियो आहे। ईंदड़ चूंडुनि में ज़िले सांगड़ में पीपी मुखालफ़नि जो अवामी ताक़त सां सफ़ायो थी वेंदो। जॾहिं त सूबाई सलाहकार जावेद नायब लिगारी पार्टी अॻवाननि सां इफ़्तिताह करण लाइ ॻोठनि में जुलूस जी सूरत में पहुतो त ॻोठनि गुलनि जी वर्खा ऐं जीए भुट्टो जे नारनि सां भरपूर इस्तक़बाल कयो वियो। हाजी सादिक लिगारी, यूसी चेयरमैन साईं बख्श लिगारी, राजा आफ्ताब लिगारी, सिकंदर लिगारी, रईस सईद लिगारी, पीर अली रज़ा, जुम्मन खान लिगारी, मंजूर कादिर लिगारी, शमसुद्दीन लिगारी, जुल्फ़कार राजपूत, वज़ीर मोहम्मद लिगारी, गुलशेर खासकेली, फरमान लिगारी, सिद्दीक लिगारी, मोहम्मद बख्श लिगारी, इसहाक भुट्टो, जावेद कोरी, नज़ीर लिगारी, अज़ीज़ कादिर भुट्टो, आरिफ लिगारी ऐं ॿिया पीपी अॻवान गॾु हुआ।